मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म होइस बस्तर आदिवासी विकास बैठक। पीएम आवास योजना ल जल्द पूरा करे के संग-संग विकास कार्य के रूपरेखा तैयार करे म सदस्य मन से ले गिस सुझाव। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में आज बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के बैठक होइस। एमा बस्तर में शांति, सुरक्षा और समृद्धि लाए बर विकास कार्य ला गति दे के संबंध में सुझाव दे गिस हे। बैठक में स्वास्थ्य विभाग, एनएमडीसी डहार ले सुपर स्पेशलिटी अस्पताल के निर्माण के ऊपर भी चर्चा करे गिस। संगे संग पिछला बैठक के एजेंडा के ऊपर का प्रगति हे, ओकरो भी जानकारी बैठक में साझा करे गिस हे। बस्तर के सभी जिला में प्रमुख पर्यटन केंद्र में पर्यटन क्षेत्र के विस्तार के बारे में भी सुझाव दे गिस हे। उहें, कैबिनेट मंत्री मन डहार ले भी ए बैठक में अलग-अलग प्रकार के सुझाव सामने आए हे, जेकर ऊपर मुख्यमंत्री ह तत्काल कार्रवाई करे के भरोसा दिवाइन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।